गमुआ में हाँ अजईबो अच्छा अपना ढोणी पर गोदावली ह हाँ 36 वो हाँ अपना पुट्ठा पर गोदवावली ह अरे बाप रे मुसाफिर वो तब कहाँ गोदवैली बातें मत कर हाँ नु अल्लाह वो को तो मत कह वो तो हथ गोले पर लोला बनवैले बाड़ी अरे बाप रे बाप संतोष वो तो भाग गई हमार सुइए देख के अरे बाप रे बाप आ साधु वो के मत कह का भइल ह? उनके ओठ कजरी एगो तिल ऐसन को दले बानी हाँ कि मुस्कियात आ रही तो कई गो लफंगा उनके पीछे घूमता रह सब अरे बाप रे बाप सुना ना बोला ये कौनो सवखे ना हो हाँ सुना भोला बड़ी शुभ देह हाथ पर छपावला रामा सुनला यार रमेश बाजा बाहिर बो अरे मीनाक्षी बुची वहाँ कहाँ खड़ा बारू आवा ना जारी हो तो का करी हम हो सुना बोला भोला बड़ी शुभ देह हाथ पर छपावला रामा आव आव जाए के बाट हम के याद बहुत लामा पुरान लुगा ना लेबो अब जवन दे एक बात दे दी भोला बड़ी शुभ देह हाथ पर छपावला रामा आव आव जाए के बाट हम के बहुत लामा लामा और जाना तारू का खंड देवा बोली खावा वाली अरे है मनु सोनू बो अरे हो बल में किया बके बलाव रे लव कुसबा बके ने ठुमका जाती रे बलाव पहाड़ धइले या कारे खंडा देवा बोली खावा वाली लाबायु सजना गोदवालन हो हमरो ले गोदवाही के बा ढेर दिन से ललसाई बन तू कहाँ गोदवाई बू हाथे पर अखंड बो देवालाल बो अखिलेश कवि बो वो अपने कोई लव यू समरिया कोई लव यू सजनवा लिखवैले बा हाँ हाँ कोई लिखवैले बा पति परमेश्वर होता है अरे बाप रे सुना तानी बोला खंड देवा बो